ତୁମ ଛୁଆ ଦିନର ସାଥୀ ସବୁ କଥା କି ଯାଉଛ ଭୁଲି। ତୁମ ପିଲା ଦିନର ସାଥୀ ସବୁ କଥା କି ଯାଉଛ ଭୁଲି। ତୁମାନି ଯା ଥରେ ମୋ ପ୍ରିୟା, ତୁ ବୁଝି ଯା ଥରେ ମୋ ପ୍ରିୟା। ତତେ ରଖିବି ମୁଁ ରାଣୀ କରି, ତୁମ ପିଲା ଦିନର ସାଥୀ ସବୁ କଥା କି ଯାଉଛ ଭୁଲି। नमस्कार दर्शक बंधु, मुझे हूँ सुनामल नाटक नायक, मोर ना हूँ गगन दुर्गा। तो आज आम मंचस्थ करमु ब्राह्मणीगुड़ा। तो हेन आखर पाखर जिते दर्शक मन अच्छन समस्ते आसन, मजा करमा, मस्ती करमा, एंजॉय करमा। रोचे नमस्कार।